अच्छा, रामजीत तिवारी के द्वारा पब्लिक प्लेटफॉर्म पर ही हम देखे कि वो आज़ाद पासवान जो थे उनको नक्सलवादी बता रहे हैं। हाँ, तो ना बतावल जाला कि नक्सलवादी बतावल जाला, आतंकवादी शोषित और दलित के बात उठाई ना, जे शोषित खातिर, दलित खातिर, दबल कुचल वर्ग खातिर आवाज उठाई समाज में, ओकरा के माओवादी, आतंकवादी, देशद्रोही सब घोषित कर दिया। उनको क्या कहिए? नक्सली तो हम बनिए जाइब, हम ही नक्सली बन जाइब यार। बार बार उहे हम बात कर चाहते, नक्सली काहे ना बढ़ जाइब। तारा के हम केस लिखवावे गइल बानी, हमारा संग हत्या भइल बाटे, हमारा साथे कांड भइल बाटे, तू एसपी बड़ा डीएसपी बड़ा एजा के बड़ा तू, आ तारा के हम केस लिखवावे गइल बानी, तू माल लेके घूस लेके तू रख लियल, केस के दबा दिलन। अगर इहे कांड के अगर बदला लेबे खातिर फिर उनकर कहीं एगो लइका आजाद पासवान बन जाओ तो के ओकरा के का कहल जाई? अब ओकरा कब का कहल जाई? ओकरो को तक आतंकवादी कहल जाई, नक्सली कहल जाई। एसडीओ अब डीएसपी जाके अगर बढ़िया रही तन तो 1 घंटा के अंदर कोनो केस हम जारी कर देब कि नहीं की कर सकत? 1 घंटा के नहीं चाहत हम नक्सली कैसन भइलन? तू हमारा घर में नक्सली पैदा होला काहे? उनकर बाबू माई, 1 मिनट, अपन बाबू माई आजाद पासवान के बाबू माई के दर्द नहीं भइल लइका जन्मावे में कि नक्सली पैदा होयन? नक्सली पेटे से पैदा भइल बने कि बाबू माई के आज दर्द नहीं होत कि आजाद पासवान उनको लोग के बीच में नहीं कि रामजी तिवारी ओकरा के गोली मरले बने कि नहीं खन मरले, हम ई बात नहीं की जानत। बाकी रामजी तिवारी के पास रोज जाके इन्विटेशन हो ली, आजाद पासवान के घरे जाके ली कि दोषी के बाटे। मीटिंग हुआ था, एसपी साहब के आजाद अभी कल हमरा काल अभी हमारा ऊपर डीएसपी साहब के ताबतोड़ मतलब बातों बात में हमारा साथे माने भाषा बसी हो गई। तो हम डीएसपी साहब से एगो बात रखने की, डीएसपी साहब जी आप मतलब जिस तरीका को आप सोच रहे हैं वैसा कुछ है नहीं। आप जो भी बात बोल रहे हैं आपका बात हम लोग सुन रहे हैं, आपका बात को मान सम्मान कर रहे हैं हम। मगर हम लोग के साथ ये दुर्घटना जब हुआ है, आपके साथ अगर परिवार के साथ हुआ होता तो आप क्या करते? हम लोग के मतलब रोड के जाम करने के सिवा और कुछ भी है आपके पास तो हम कार्यालय जाम नहीं कर सकते हैं, क्योंकि कार्यालय के ऊपर आपका 50,000 पुलिस फोर्स होगा। मेरे पास 10 गो आदमी हैं, तो भारी पड़ेंगे कि हम लोग को मार कर वहाँ सब लोग मुआ देंगे, हैं? बोलेंगे कि आंदोलन कर रहे हैं, यही ना हो सकता है। अच्छा, रामजीत तिवारी के द्वारा पब्लिक प्लेटफॉर्म पर ही हम देखे कि वो आज़ाद पासवान जो थे उनको नक्सलवादी बता रहे हैं। हाँ, तो ना बतावल जाला कि नक्सलवादी बतावल जाला, आतंकवादी बतावल जाला, माओवादी बतावल जाला। ये छोटे छोटे अपन घर के SC ST परिवार के, महादलित के लोग के जब बड़ बड़ क्राइम करे लागम, क्राइम करे वाला लोग के होले, क्राइम करवावे वाला के लोग होकेला। भाई हमारा संगे बैठल बनी, रात दिन हमने के संगे काम करतनी जा, और 1 मिनट में इन्हें हथियार सटा के इनकरा के मार दिहनी। अगर हम अपन आँखी के सामने देख ले तो इनकरा के जिनकर जान के बदला हम जान लेब कि ना लेब? लेबे करब, लेब नु। हमार भाई बने, हमारे संगे काम करत रहे, तो हमारा खातिर मरल बने, तो इनकरा खातिर इनकर जान तार लेब कि ना लेब? तो जब तार जान ले लियनी हम, तो करा के पेपर में लाउट कर दिहल गोली से कि उ जौन मरल बने हमने के दोनों कास्ट के, छोट मोट कास्ट के हैं जा, जे मरले बटू बड़ा कास्ट के ह ओजा अगर प्रक्रिया तार पेपर में जारी ना हुई, हमने के मौत ना देखावल जेबे कि तारा के जब मारब तो तार पूरा दुनिया देखी कि इतना ये तिवारी जी को, वो तिवारी जी को मार कर ये ने खत्म कर दिया। आतंकवादी घोषल, नक्सली घोषल कल जाई, ओकरा के माओवादी घोषित कल जाई। काहे कि तू बड़ा आदमी बड़ा, तू जनरल कास्ट के लोग बड़ा, तारा के SP DSP हर कर के लोग बाटे। अभी तक में बहुत बड़ा बड़ा केस खुलासा हो खता थे। अभी ये बोले, अभी तो ये बहुत मतलब कि आप बोल रहे हैं तो सभी लोग गलत है, इसलिए कि सभी मीडिया पर जाकर आप देखिए तो सभी मीडिया वाले भी आजाद पासवान को नक्सली बता रहे हैं। नक्सली उहे बात कहता नहीं हम, शोषित दलित के बात उठाई वो सब नक्सली होला भैया। देखिए जे शोषित और दलित के बात उठाई ना, जे शोषित खातिर, दलित खातिर, दबल कुचल वर्ग खातिर आवाज उठाई समाज में, ओकरा के माओवादी, आतंकवादी, देशद्रोही सब घोषित कर दिया। लेकिन आज़ाद पासवान के ऊपर बतावल जाता कि 16 गो FIR रहते पहले से। तो 16 गो FIR हम लोग के बताओ तनी। मनीष कश्यप के ऊपर हमारा भी 50 गो FIR बा, उनका के देश से बाहर निकाल देवे के चाहिए हमारा हिसाब से। जैसे देखी अरे वो 16 गो FIR के बात कहता नहीं, तो FIR ऐसे भइल बा ताकि जब वो अपना से बड़ वर्ग पर जब दबल कुचल लोग खातिर आवाज उठावे लगलन, तो वही से उनकरा पर FIR करवा दियल गइल कि अब एकरो के दबा दियल जाओ। तो दबे वाला लोग में से ना रहलन, अपन FIR भइला के बावजूद भी लड़ाई लड़त रह गुलन अपन, और लास्ट सांस तक एकदम
तूफान राजी रौरा का कुछ अंदर के राज खोलम आजाद पासवान के लेके? बस 2-3 दिन और इंतजार करी जाए। 2-3 दिन में हमने के मीटिंग बहुत जल्दी एसपी साहब से काल भइल बाटे। एकरा बारे में जानकारी हमने के बहुत अच्छा से मिल जाए, इंटरव्यूएशन जो बाटे जारी होके और ओके बुला के इंटरव्यू दिहल जाए। बाकी तहत हम जे भी है न्यूज़ कर्मचारी जे भी लोग बाटे वो भाई लोग से हाथ जोड़ के हम बोलल चाहता नहीं कि रउआ सब जब भी इंटरव्यू करे जाता नहीं तो जात्याता पर मत इंटरव्यू करी और वह दोनों पक्ष में जाके इंटरव्यू करती। पहले के मसला का बाटे ना रउरा पता बाटे ना हमारा पता बाटे, ये तो घर वाले के लोग के पता बाटे। तो रउआ सब वो घरे पहुँची या जाके एकर बारे में अच्छा से पता करी पहले कि एक बीच के मैटर का बाटे दोनों आदमी के। जब मैटर और समझ जाए तो खुद के न्यूज अच्छा से बना सकता नहीं। अच्छा, कुछ न्यूज वाले उनको नक्सली बता रहे हैं, उनको क्या करिए? नक्सली तो हम बनिए जाइब, हम ही नक्सली बन जाइब यार। बार बार उहे हम बात कर चाहते, नक्सली काहे ना बढ़ जाइब। तारा के हम केस लिखवावे गोइल बानी, हमारा संग हत्या भइल बाटे, हमारा साथे कांड भइल बाटे। तू एसपी बड़ा डीएसपी बड़ा एजा के बड़ा तू आ तारा के हम केस लिखा गोइल बानी, तू माल लेके घूस लेके तू रख लियल, केस के दबा दियल। आ हमारा संगे घटना भइल बाटे कि हमार भाई डेट क गोइल बाटे आ तू जहाँ के जहाँ हो खबर तू जहाँ के एसपी डीएसपी हम तारा के जाके जो हत्या नहीं कर सकत। हमारा के उतना पावर बा कि नहीं खे। जैसे कि अभी आजाद पासवान जी के द्वारा जो 4 नाम बताया गया है उसमें एक नाम अभी साक्षात मतलब कि न्यूज पर दिखाई दे रहा है कि वो प्रशासन से बात कर रहा है। हर चीज मिलल बा कि प्रशासन से उनके तो अब बताओ ठीक बा। आजाद पासवान मर गइलन, अगर इहे कांड के अगर बदला लेबे खातिर फिर उनकर कहीं एगो लड़का आजाद पासवान बन जाए तो के ओकरा के का कहल जाई? अब ओकरा कब का कहल जाई? ओकरो को आतंकवादी कहल जाई, नक्सली कहल जाई नु। तो अपना माइंड से नहीं बुझत कि काहे आतंकवादी काहे घोषित कइल जाता, ओकरा के काहे घोषित कइल जाता टे। एसपी डीएम एसडीओ डीएसपी जगह अगर बढ़िया रही तन तो 1 घंटा के अंदर कोनो केस हम जारी कर देब कि नहीं की कर सकत? 1 घंटा के अंदर बताई एजे जरिए पास में 2 किलोमीटर के अंदर में बुलडोजर चल जाता थे 2 मिनट में। आ तारा के उतना औकात नहीं है कि तू के नक्सली के जे धर सकत रह। ठीक बा, मान्यता नहीं कि आजाद पासवान नक्सली बनन, नक्सली बनलन कैसे हमारा के बतावा? कैसे नक्सली बनलन? हम ज्यादा एक बारे में कुछ ना बोले चाहते सब बोलते तो हम बोलते नहीं कि नक्सली कैसे भइलन। 4 नाम जवन आइल बाटे ओकरा के हम ई पूछल नहीं कि चाहते हम नक्सली कैसन भइलन। तू हमारा घर में नक्सली पैदा होला काहे? उनकर बाबू माई 1 मिनट अपन बाबू माई आजाद पासवान के बाबू माई के दर्द नहीं भइल लड़का जन्मावे में कि नक्सली पैदा होयन? नक्सली पेटे से पैदा भइल बने कि बाबू माई के दर्द नहीं होत कि आजाद पासवान उनको लोग के बीच में नहीं खन? हाँ, नक्सली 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 के नहीं नक्सली बन सकत? हम नक्सली बन सकता नहीं। हमारा ऊपर अगर बीती हमार तू बात ना सुनब, तू न्यूज चलाव तरह रोज हमार बात के तू अगर न्यूज के नहीं देखा सकत तोहरे के गोली मार देब हम। तोहरे के गोली मारब काहे से कि तू देखावल नहीं चाहत। हमारे संग का घटल बा घटना तू ओकरा के छुपा के दूसरा घटना वाला के तू देखाव तरह, तू ओकरे पक्ष में जा तरह तारा गोली मारे में देरी करब हम। जब हमार चले के चलिए गोइल तो तारा के खत्म कहिए के जाइब हम। तो नक्सली वही तरह हो गइलन। जब कानूनी प्रक्रिया से न्याय ना मिलेला तो न्याय छीने के पड़ेला ना। तो ओकरे 4 गो जो नाम आइल बाटे ओकरा के का चाहते? ओकरा के तो गिरफ्तारी होके के चाहिए, गिरफ्तारी होके के चाहिए, न्याय मिले के चाहिए। अब तो प्रशासन के हमनी के आदमी देखता कि का करता प्रशासन। कोनो जातीयता पक्ष के लेके बात नहीं खे होखत। एकरा बारे में सही तरीका से बक्सर पुलिस प्रभारी एसपी और डीएसपी साथ ही में डीएम साहब से सूचना हमनी के दिहल चाहतनी जा कि रउरा एकरा बारे में खूब विधिवत तरीका से जानकारी ली। ये हमनी के कहलापना उनकरा कहलापना आप खुद ओकरा में सक्षम बानी। अपन जिला बक्सर के रुआ कार्यभार रुआ सौंपले बनी, जानतनी देखतनी तो रुआ जाके एकरा बारे में खूब बढ़िया से एकर प्रक्रिया जारी करी। अगर रुआ बस के बात नहीं खे तो फिर हमनी के अगर अपन जारी करब जा तो फिर ओकरा में रुआ इंटरेक्शन नत करे जाइब कि गलत होखताटे। हमने की ई मत सोची जा कि रउआ सबके चुप बानी जा। 1 से 2 दिन के अंदर बस एकरा बारे में अगर बढ़िया से ना व्यवस्था भइल, हम जानता नहीं कि निर्दोष बने चाहे दोष बने, हमारा उससे मतलब नहीं के। और वह सही सलामत होकर पहले न्यूज ली कि ओकरा में दोषी के बा। हम मानता नहीं कि रामजी तिवारी ओकरा के गोली मरले बने कि नहीं खन मरले, हम ई बात नहीं की जानत। बाकी रामजी तिवारी के पास रोज जाके इन्विटेशन हो जा ली, आजाद पासवान के घरे जाके ली कि दोषी के बाटे ओकरा में। अगर ये तरीका से अगर काम नहीं किया तो 3 दिन फिर हमने की कहानी चालू हो जाएगी। ठीक नो बता दिया चाहता नहीं न्यूज के माध्यम से। भैया के बयान सुना नहीं जा। बाकी आजाद पासवान के प्रति रौरा लोग के कार्रवाई बा अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दे हम जा। जय हिंद।